ऐसे कि हम इंटरव्यू में भी कहे नहीं कि हमार गीत संगीत जौन बा वो हमें सिवान जिला, छपरा जिला, गोपालगंज जिला उन्हें चल जाए तुमको ही देवरिया उतने पर हम डिपेंड बानी। सही बात बा। ये सब भाई बड़े जे हमारे के आगे बढ़ौले ओके ओके। जौन गीत के सुने खातिर लोग आइल बा। कौन गीत? सब गीत मत गाओ, बाकी एक लाइन गुनगुना तो देखो तो कैसे होता। अरे कि आज राजा जी के कोरवे में देखा खाली कह अरे जवान हो खेती देखा कह के बंडल से खोल गई। ये सोच रहे तो थनी मनी हमरा के पैसा रोक दी भैया। गारा काट के डोना बुझाता। राजन भैया हमनी के तो लगभग एक ही गीत पर कई को आज भइल होई, बाकी आज तनी नया हो। सही बात बा। तबे हमरो लोग के नुनाए जाए। कुदरबेट बाजी मेहरोरी लय एक जानी कोहत तारी कि सोइया से सटा के सुतनी देखिए पोकलेन मशीन नहीं। सटा के एकदम सूत जाए के बा पुस्का कि सोइया से सटा के सुतनी अरे खाटी भइली चुमा अरे चाटीनु हे या सब भैया उधर बैठ रही ए ललना ए ललना ए ललना छाती से सुतवले रजऊ साटी की अरे गोई लखतवा पाटी नु है सोया से सटा के सुतनी खाटी भइली चुमा चाटिनु है सोया से सटा के सुतनी आप एक जौहरी हैं, परखते हैं कि हीरा कौन है और कीरा कौन है। और हमारे बहुत ही प्यारे अनुज मेरे छोटे भाई जो कभी भी ये व्यक्ति भरे समाज में भी भाई देखते हैं, मेरा सम्मान करते हैं। बचपन से मैंने जो भी पैर छूते हैं आज भी छूते हैं और बहुत सम्मान देते हैं। हमारे गुरु मनोज शर्मा जी सही में और दीपक दिलदार गोलू बाबू के बड़ी प्यार हम ही ना भोजपुरी के सभी लोग करेला। हमारे जिला जवार क्षेत्र हम तो तरह का पैसा दे ना सकीले, प्यार के और आशीर्वाद के अलावा माई फैमिली से कहो कि ऐसे ही बना रहो खूब लहा सही में है कैसन है बिया है। हां भाई ए हो सोइया भोग चई हो ए हम भोले चई हो ए हो अरे पगल एगो ही डांस सिखल बनी हो। हो जाए। दीपक भैया को ही हम स्टेप जे करे के कहल जाला। हां जी एक ही सिखल बनी हूं में ते भारत रे। हां ये पंकज भाई ओकरा बाद हमरा गाना ही आवेला। सही बात का कहता मेहरारू के पीछे चल दोसर हो गई हमार गाना ही लोग सुनले बा। कौन गाना? ए सनमी करम तारो तू केहू से पूछ लो हां जी माइक बंद करा के सही में कि क्या गोलू राजा का डांस हिट है? गाना हिट है नहीं, व्यवहार हिट बा। सही बात हां भाई हम गलती कहते हैं ना, डांस हिट बा और ना गाना हिट बा, सही में बस व्यवहार हिट बा। का बोधा बाबा बिजनेस व्यवहार पर ना तो बोधा बाबा हां जी इंतजार करत रही गईले। गोलू राजा के बोलावे में मान ली के बहुत खर्चा हुई। बोधा बाबा प्रेम दले तब न बनी पैसा छोड़ के। अब बोधा बाबा से भाईचारा वाला प्रेम हो गया। हां जी आज तक अब एको डांस सिखल बनी त भाड़ में हां जी एक ही डांस अइबे करेला हमारा, ओकरा बाद गीत होई। हां जी ए हो सोई
कौन हरे हई चाय लुका हवे चाय बोली ए होसैया भोरे अच्छा अच्छा ए हो भोरे जाई हो ए हो भोरे हे मारा मारा के कर पलंग नहीं एक्टिंग है हाँ ये जी। एक्टिंग है अरे काहे भइल बाड़ा छोड़े छोड़ी पिया काहे भइल बाड़ा छोड़े छोड़े दिया भोरे जाई हो काहे भइल बाड़ा छोड़े छोड़ी पिया काहे भइल बाड़ा छोड़े छोड़े दिया भोरे